ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अभिषेक के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। देश म अनुवांशिक बीमारी सिकल सेल ल दूर करे बर प्रधानमंत्री ह आज राष्ट्रीय सिकल सेल रक्त अल्पता उपचार अभियान 2047 के शुरुआत करेन। रक्षा मंत्री राजनाथ सिंह ह कांकेर म आम सभा ल संबोधित करत हुए किहिन कि छत्तीसगढ़ के कांग्रेस सरकार ह वामपंथी उग्रवाद ल लेके गंभीर नइ हवय। अउ मुख्यमंत्री ह आज मुख्यमंत्री मितान योजना समेत आने-आने योजना के करेन विस्तार। अब समाचार विस्तार ले। देश म अनुवांशिक बीमारी सिकल सेल ल दूर करे बर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज मध्य प्रदेश के लालपुर गांव म लोगन मन म राष्ट्रीय सिकल सेल रक्त अल्पता उपचार मिशन 2047 के शुरुआत करेन। ए दौरान प्रधानमंत्री ह लाभार्थी मन ल sickle cell genetic status card घलो प्रदान करेन। ए मौका म प्रधानमंत्री ह किहिन कि केंद्र सरकार ह आदिवासी भाई बहिनी मन के कल्याण बर प्रतिबद्ध हवय। सिकल सेल एनीमिया मुक्ति मिशन के शुरू होए ले उंखर जीवन म महत्वपूर्ण बदलाव आही। सरकार के प्रयास हवय कि ए बीमारी कम होवय अउ एखर इलाज के खर्चा घलो कम होवय। बछर 2047 तक सिकल सेल बीमारी ल खत्म करे बर देश के 17 राज्य के 278 जिला म ए मिशन संचालित करे जाही। एमा छत्तीसगढ़ के सब्बो 33 जिला शामिल होही। रक्षा मंत्री अउ भाजपा के बड़का नेता राजनाथ सिंह ह किहिन हे कि छत्तीसगढ़ के कांग्रेस सरकार ह वामपंथी उग्रवाद ल लेके गंभीर नइ हवय। आज अपन छत्तीसगढ़ प्रवास के दौरान कांकेर म आम सभा ल संबोधित करत हुए राजनाथ सिंह ह किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म केंद्र के एनडीए सरकार ह पाछू 9 बछर म वामपंथी उग्रवाद ऊपर लगाम लगाए हे अउ अब माओवादी समस्या ह देश के थोरकुन राज्य मन म ही बचे हवय। ओमन किहिन कि भाजपा सदैव ले आदिवासी हितैषी रहे हे, जबकि कांग्रेस ह अतका बछर ले देश म राज करिस, फेर जनजातीय क्षेत्र के विस्तार बर कुछु नइ करिस। राजनाथ सिंह ह आरोप लगाइन कि छत्तीसगढ़ म कांग्रेस शासन म जबरदस्ती अउ गलत ढंग ले धर्म परिवर्तन कराए जावत हे, जेमा रोक लगाए जाना चाही। भाजपा नेता ह कांकेर प्रवास के दौरान संपर्क से समर्थन अभियान के तहत प्रसिद्ध काष्ठ शिल्पकार पद्मश्री अजय कुमार मंडावी ले उंकर घर म भेंट करिन। एखर अलावा वीर गुंडाधुर के मूर्ति म पुष्पांजलि घलो अर्पित करिन। ए अवसर म प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव अउ भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह घलो संग म रिहिन। राज्य म मुख्यमंत्री मितान योजना आज ले सब्बो नगर पालिका म घलो शुरू हो गे हे। एखर बाद अब मितान योजना के अंतर्गत श्रमिक कार्ड समेत 25 तरह के सेवा के सुविधा घर बइठे हितग्राही मन ल मिलही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर म वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले ए योजना के शुभारंभ करिन, जेमा मितान योजना के 1 लाखवां सर्टिफिकेट ल हितग्राही ल सौंपिन। ओमन ह शहरी क्षेत्र के मनखे मन ल रोजगार ले जोड़े बर अर्बन इंडस्ट्रियल पार्क के शिलान्यास करिन अउ ओखर संगे संग नगरीय प्रशासन अउ विकास विभाग के अंतर्गत चलाए जावत आने-आने योजना के विस्तार घलो करिन। मुख्यमंत्री ह श्रम स्वास्थ्य योजना के तहत मोबाइल मेडिकल यूनिट ल हरियर झंडा दिखा के रवाना करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह जांजगीर चांपा जिला के खोखसा म नवा रेलवे ओवरब्रिज के वर्चुअली लोकार्पण करिन। ए ओवरब्रिज ह चांपा अउ जांजगीर ल जोड़े के काम आही। एखर निर्माण 29 करोड़ रुपया ले जादा के राशि ले करे गे हे। जांजगीर चांपा ले विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह ए कार्यक्रम म वर्चुअली जुड़े रहिन। संसद के मानसून सत्र ए महीना के 20 तारीख ले शुरू होके 11 अगस्त तक चलही। केंद्रीय संसदीय कार्य मंत्री प्रहलाद जोशी ह ट्वीट करके ए जानकारी दिन। श्री जोशी ह सब्बो राजनीतिक दल ले मानसून सत्र म सक्रिय भागीदारी करे अउ विधायी मामला संग आने-आने मुद्दा म सार्थक चर्चा करे के अपील करे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। आगू बढ़बो बाचे समाचार कोति। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन कि अमृत काल म देश के गांव-गंवई अउ किसान मन के क्षमता बढ़ाए बर सहकारिता क्षेत्र के भूमिका बहुत ज्यादा बढ़ने वाला हे। प्रधानमंत्री ह आज नई दिल्ली म 17वां भारतीय सहकारिता सम्मेलन के उद्घाटन मउका म किहिन कि केंद्र सरकार ह खेती अउ किसान के कल्याण बर हर बछर 6.5 लाख करोड़ रुपया ले जादा खर्चा करत हे। ओमन किहिन कि सरकारी योजना ले छोटे अउ मंझला किसान ल बहुत फायदा होए हे। भारतीय जनता पार्टी सरकार ह किसान मन ल आने-आने योजना के जरिए हर बछर म 50,000 रुपया के गारंटी दे हे। ए मउका म भारतीय राष्ट्रीय सहकारिता संघ ह 2 दिन के भारतीय सहकारिता सम्मेलन आयोजित करे हे। अवइया 7 जुलाई के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के रईपुर प्रवास के कार्यक्रम प्रस्तावित हे। पार्टी सूत्र ले मिले जानकारी अनुसार प्रधानमंत्री ह विशेष विमान ले बिहनिया रायपुर के स्वामी विवेकानंद एयरपोर्ट पहुंचही, जहां ले ओमन रायपुर के साइंस कॉलेज मैदान बर रवाना हो जाही। उहें, आम सभा ल संबोधित करत हुए भारतमाला प्रोजेक्ट समेत तीन आने-आने योजना मन के शिलान्यास करही। एखर बाद श्री मोदी ह हेलीकॉप्टर लेके रईपुर एयरपोर्ट पहुंचही, जहां ले विशेष विमान ले दिल्ली लहुट जाही। प्रधानमंत्री के प्रस्तावित कार्यक्रम अउ आम सभा ल लेके रईपुर सांसद सुनील सोनी अउ भाजपा के वरिष्ठ विधायक बृजमोहन अग्रवाल ह साइंस कॉलेज मैदान पहुंचिन अउ तैयारी के जायजा लेन। प्रदेश म ए बछर म होवइया विधानसभा चुनाव ल देखत हुए मतदाता सूची के दूसरइया विशेष संक्षिप्त पुनरीक्षण के काम करे जात हे। एमा घर-घर सर्वे के काम चलत हवय, जेमा वोटर लिस्ट म छूटे अउ स्थानांतरित होए मतदाता मन के पहिचान करे जात हे। ए सर्वे म 18 बछर के युवा मन के नाम मतदाता सूची म जोड़े बर आवेदन घलो भरवाए जाही। संगे संग दिवंगत अउ स्थायी रूप ले दूसर जगह चल दिए मतदाता मन के नाम सूची ले हटाए जाही। निर्वाचन आयोग कोति ले ए सर्वे ले संबंधित वोटर हेल्पलाइन ऐप अउ वोटर सर्विस पोर्टल उपलब्ध कराए गे हे। मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ह बताइन कि प्रदेश म मतदाता सूची म अब तक 1,96,000 ले जादा नवा मतदाता मन के नाम जोड़े जा चुके हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। विश्व सोशल मीडिया दिवस के मौका म काली रईपुर म एक दिवसीय कार्यशाला आयोजित होइस। ए आयोजन जनसंपर्क विभाग, यूनिसेफ अउ छत्तीसगढ़ alliance for behaviour change कोति ले कराए गे रिहिस। छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल व्यापम कोति ले पीएटी अउ पीवीपीटी भर्ती परीक्षा काली 2 जुलाई के बिहनिया 9 बजे ले प्रदेश के नौ केंद्र म आयोजित करे जाही। संघ लोक सेवा आयोग, यूपीएससी द्वारा आयोजित एनफोर्समेंट ऑफिसर, अकाउंटेंट ऑफिसर अउ असिस्टेंट प्रोविडेंट फंड कमिश्नर के परीक्षा काली 2 जुलाई के दू पाली म आयोजित करे जाही। रायपुर स्थित जिला रोजगार कार्यालय म 3 जुलाई के शिक्षित बेरोजगार मन बर रोजगार मेला के आयोजन करे जाही, जेमा 400 ले जादा पद बर भर्ती प्रक्रिया होही। अउ मोहला मानपुर अंबागढ़ चौकी जिला के औंधी क्षेत्र म पाछू 2 दिन ले हाथी दल के उत्पात देखे जात हे। वन विभाग के टीम ह मुनादी करा के ग्रामीण मन ल जंगल कोति नइ जाय के सलाह दिए हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। देश म अनुवांशिक बीमारी सिकल सेल ला दूर करे बर प्रधानमंत्री ह आज राष्ट्रीय सिकल सेल रक्त अल्पता उपचार अभियान 2047 के शुरुआत करेन। रक्षा मंत्री अउ भाजपा नेता राजनाथ सिंह ह कांकेर प्रवास म किहिन कि छत्तीसगढ़ के कांग्रेस सरकार ह वामपंथी उग्रवाद ल लेके गंभीर नइ हवय। अउ मुख्यमंत्री ह आज मुख्यमंत्री मितान योजना समेत आने-आने योजना के करिन विस्तार। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।